नमस्ते प्रणाम। हम मनीष प्रताप। भाई लोग, एगो हम बहुत बड़ बात बतावतनी कि बहुत लोग ई सोचता जितना बुड़बक गायक बड़ा सा कि पवन सिंह के स्टारडम गिरा दी, पवन सिंह के भोजपुरी से निकाल दी। जौन 2-4-5 साल से आयल बड़ा सा, 7 साल से, ओहनी की अब ही लागे लागल कि अब हम ही बड़का स्टार हो गनी। अरे बुड़बक कौन, पवन सिंह 30 साल से भोजपुरी में राज करता सिंगिंग में, उनकरा से आगे कोई नहीं खे गईल। तो का सोचत रह कि उनकरा से हम आगे चल जाई। अरे पवन सिंह के अपन भाई मन बस, अपन आदर्श मन बस, अपन गुरु मन बस, तब आगे जीबस। आगे का जीबस, आगे पवन सिंह से जाए खातिर 7 गो जन्म लेवे पड़ी। काहे से कि हिंदी के मोहम्मद रफ़ी और भोजपुरी के पवन सिंह बरोबर बाड़न, और हिंदी के लता मंगेशकर और भोजपुरी के पवन सिंह बरोबर बाड़न। बुझा गईल, उनकरा गाला में साक्षात सरस्वती माई बाड़ी, सरस्वती पुत्र हवन वो। बुझा गईल, कौनो गाना अगर गा देवेलन वो अमर हो जाला। ऐसे पवन सिंह के अपन भाई मानस, गुरु मानस, आदर्श मानस, तब स्टार रहबस, ना तो अपन स्टारडम खो देबस। बुझा गईल, भोजपुरी में बहुत बड़ ग्रुपबाजी होता, इतना बड़ ग्रुपबाजी होता कि सोचो तरह से कि पवन सिंह के निकाल दी है 7 साल के 5 साल के आयल गायक। अरे बुड़बकन, तोहनी के बाप दादा लाग गइलन तक ले हटावे में पवन सिंह ना हटलन। तो ये भरम छोड़ दस कि पवन सिंह के हटा देबस भोजपुरी से। उनकर जहिया मन करी तहिए हट सकेलन, तहिए संन्यास ले सकेलन, तबे आगे जीबस, ना तो कोई आगे ना जाई। बुझा गईल, बुड़बकन समझदार बनस। तो भाई लोग, वीडियो जेकरा जेकरा अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। जय हिंद, जय भारत।